हो तारे धूड़ां पेइयां, कंढिया पेआ बरसाला। हो तारे धूड़ां पेइयां, कंढिया पेआ बरसाला। मैं तैनू ठाकी हो रहियां, कल्लेआ निं जायां। गुलिस्तान न्यूज़ डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासै दर्शको प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै ते गुलिस्तान न्यूज़ डोगरी दा इक्को मकसद ऐ कि जेह्ड़े बी साढ़े कलाकार न, डोगरी कवि न, डोगरी कविता लिखदे न, अस उं'दे कन्नै थुआढ़ी गल्लबात कराने आं, थुआढ़े सामनै उं'दी मलाटी करने आं अस उं'दे कन्नै। इ'यां गै अगर गल्ल करचै जिला रजौरी ते तसील सुंदरबनी ते एह् ग्रांऽ ऐ बंदराई। इत्थै साढ़े कन्नै इक बजुर्ग होर बैठे दे, अस इं'दे कन्नै गल्लबात करगे, केह् नांऽ ऐ इं'दा और किन्ना चिर होआ इ'नें कविता लिखदे। सर, केह् नांऽ थुआढ़ा? सर, मेरा नांऽ ऐ राकेश कुमार पराशर। जी। तो सर, किन्ना चिर होआ लगभग तुसें एह् कविता डोगरी गीत लिखदे? लगभग होई गे न 30-35 साल। जी। हां जी, हां जी। तो अस सोचने आं कि जेह्ड़ी अज्ज दी शुरुआत ऐ, एह् कुसै डोगरी कविता कन्नै कीती जा। ठीक ऐ, कोई गल्ल। जी। तो गल्ल इ'यां ऐ महाराज, में तुसेंगी अज्ज सनान लगा इक डोगरी कविता, जी। जेह्ड़ी कि में तुसेंगी दस्सन लगा कविता दे राहें कि पराने जमाने च लोक किन्ने भोले भाले हे, जी। किन्ने सिद्धे सादे हे ते किस ढंगै कन्नै ओह् रौंह्दे हे। जी। तो कविता माड़ी केह् ऐ कि इक दिन ऐसा मंगलवार, अ'ऊं सुत्ता दा पसार, कुसै गैह्ला छेड़ कीती, अ'ऊं बी खिच्ची चादर उप्पर लैती। जी। तेजां सैंह्दा सैंह्दा आया, मिगी जोरै कन्नै झनकाया, आखदा चलना निं ओ शैह्र, रात रेही गेई ऐ पैह्र। जी। मिम्मी आल माल निं कीती, पट्टू तैह् मूंढे ते पाया, जोड़ा पैरें च फसाया, चली पे शैह्र। जंदे जंदे जाई पुज्जे खड्डा, तेजां आखै टौला लग्गा। फराटी पंज क्रोह् दी लग्गी, सड़क लारिया दी लब्भी। सारी ध्याड़ी खाद्धी खेह्, मिगी लग्गी बड़ी त्रेह्। नलका पानिया दा लब्भा, थौह् मरोड़ी दा निं लग्गा। टूटी कुसै कशा पटाई, आपूं छांबा लैता लाई। छांबा बड़ा गेआ भरोई, माड़ा ढिड्ड गेआ तनोई। बस बस करी करलां, कन्नै मुंडी लांदा जां। डरदा छांबा बी निं पुट्टां, आखां लोक आखदे पानी डोह्ली बैठा, एह् शैह्र पैह्लो पूल गे। तो जंदे जंदे जाई पुज्जे रघुनाथ जी दे मंदर, बड़े आले भोले लब्भन, आओ जी आओ जी करियै सद्दन। चटनी बक्ख निं ओड़े त्रै, तेजा सुट्टी खूब तै। जेल्लै खाई पी उट्ठे, कोल हट्टी आह्ले ढुक्के, आखन देओ 5 रपेऽ, तेजा पुच्छै ओह् कनेह्। छाएं मारी दित्ते धक्के, लोक होई गे कट्ठे। एह् कुसै एह् सलाह् दस्सी, इं'दा कंबल लाओ रक्खी। जेल्लै देङन 5 रपेऽ, पट्टू लेई जाङन, एह् शैह्र पैह्लो पूल गे। जै हिंद। जी। तो बड़ी शैल तुसें एह् डोगरी कविता सनाई ऐ। अस दिक्खने आं केइयें थाह्रें उप्पर जेह्ड़े डोगरी कल्चर प्रोग्राम कीते जंदे न। क्या तुसें अज्ज तक कुसै कल्चर प्रोग्राम बिच गे ओ? नेईं, ऐसी कोई गल्ल नेईं। जी। हां जी। तो जि'यां टूरिज्म आह्ले प्रोग्राम एह् करांदे न, तुस इत्थै नेईं गे। क्या जि'यां अपना रेडियो बिच प्रोग्राम होंदे साढ़े डुग्गर दे प्रोग्राम, क्या ओह् उं'दे च गे तुस? नेईं, नेईं, कुतै निं गेआ। जी। नेईं। ऐसा सौभाग्य तुसेंगी की नेईं मिलेआ? हैं, नेईं लब्भा ऐसा कोई थुआढ़े जेहा बंदा, कोई पत्रकार नेईं लब्भा। में तुं'दा बड़ा thanks करना, जेह्ड़े तुस मेरे ख्याल च पैह्ली फराटी गै मेरा इंटरव्यू लैन लगे ओ। जी। नेईं तां मिगी कोई ऐसा बंदा लब्भा निं अज्ज तक। जी। हां जी। ते दर्शको, जि'यां अस गल्ल करने आं कि साढ़े जेह्ड़े पिछड़े इलाके न, बड़े अच्छा जिं'दा गला ऐ, बड़ा अच्छा गांदे न, तो और आपूं डोगरी कविता बी लिखदे न, पर उ'नें बचारें बास्तै कोई ऐसा स्थान नेईं कि कोई इक होर डोगरी गीत असेंगी सनाई ओड़ो साढ़े दर्शकें गी। हो तारे धूड़ां पेइयां, कंढिया पेआ बरसाला। हो तारे धूड़ां पेइयां, कंढिया पेआ बरसाला। मैं तैनू ठाकी ओ रहियां, कल्लेआ निं जायां ता। हो मैं तैनू ठाकी ओ रहियां, इक्कले निं जायां तार। हो लंबड़ां दे छोकरू बुरे, इक्कले गी पाउंदे मार। ओ तारे धूड़ां पेइयां, कंढिया पेआ बरसाला। तो बड़ा शैल एह् गांदे न ते डोगरी कविता बी इ'नें तुसेंगी सनाई ऐ। ते मिगी ते मेरे कैमरामैन गी देओ इजाजत, दिखदे र'वो गुलिस्तान न्यूज़ डोगरी।